सियावर रामचंद्र की जय। ध्यान भजन बिना दिन हर बीत गे, आगे रात अंधियार। बीच भंवर मा नैया पर गे, कइसे के होही पार। बीच भंवर मा नैया फंस गे, कइसे के होही पार। काम नइ आवय कुटुम कबीला, आस रखो रघुराई के। करुणा के सागर करुणा करही, नाम जपो रघुराई के। करुणा के सागर करुणा करही, नाम जपो रघुराई के। श्री राम नाम महामंत्र, भाखा ए शिव भोला के। नाम के पाछू म राजी हे नामी, उबार होही ए चोला के। नाम के पाछू म राजी हे नामी, उबार होही ए चोला के। कलजुग तरन उपाय न कोई, कहे तुलसीदास हा। रामायण अउ राम भजन मा रहे रहे विश्वास हा। रामायण अउ राम भजन मा कलजुग तरन उपाय न कोई, कहे तुलसीदास हा। रामायण अउ राम भजन मा रहे रहे विश्वास हा। रामायण अउ राम भजन मा। गणपति जानिस नाम के महिमा, दुनिया म पहिली पूजा हे। बिघन हरन के पदवी पागे, बुद्धि बना कोई दूजा हे। रत्नाकर एक चोर लुटेरा, जानिस हे प्रताप ला। आदि कवि वो दुनिया म बन गे, भूल डरिस संताप ला। आदि कवि वो दुनिया म बन गे। कलजुग तरन उपाय न कोई, कहे तुलसीदास हा। रामायण अउ राम भजन मा रहे रहे विश्वास हा। रामायण अउ राम भजन मा। महामंत्र ला जपे महादेव, दुनिया म अजर अमर होगे। पार्वती ला सीख मिलिस तब, कथा सुने सजल होगे। अमर कथा ला सुनिस भवानी, मन के शंका सब टर गे। अपन पति के बनिस वो श्रोता, राम कथा मा खुद रम गे। अपन पति के बनिस वो श्रोता। कलजुग तरन उपाय न कोई, कहे तुलसीदास हा। रामायण अउ राम भजन मा रहे रहे विश्वास हा। रामायण अउ राम भजन मा। विधि हरिहर सब नाम के महिमा, गावे ऋषि मुनि ज्ञानी मन। जोगी जती मन ध्यान लगावे, अउ तो तपसी ध्यानी मन। नारद सारद पार नइ पावे, शेष ह थक गे करत बखान, सतगुरु के किरपा बतावय। गावय जेला संत सुजान, सतगुरु के किरपा बतावय। कलजुग तरन उपाय न कोई, कहे तुलसीदास हा। रामायण अउ राम भजन मा रहे रहे विश्वास हा। रामायण अउ राम भजन मा। रामायण सारी दुनिया देख के, अर्जी करो अउ देवो बताय। राम भजन बर समय निकालो, सतसंगम मा बइठ लवाय। भवसागर हे अगम के गहिरा, नामी आके पार लगाय। भक्ति मणि हम सबला मिलही, ठउका बेरा म काम ही आय। भक्ति मणि हम सबला मिलही। रह विश्वास हा रामायण अउ राम भजन मा। रहे रह विश्वास हा रामायण अउ राम भजन मा। रहे रह विश्वास हा रामायण अउ राम भजन मा। उपजा ज्ञान बचन तब बोला, नाथ कृपा मन मइँ अलोला। सुख संपत्ति परिवार बड़ाई, सब परिहरि करिहौं सेविकाई। सज्जन हो, सेवा भाव ह दुनिया म सबले बड़े नेक काम ए। चाहे घर म दाई ददा के सेवा हो, चाहे गुरु के सेवा हो, गांव म बसे परिजन पुरजन के सेवा हो, सेवा करे म तन मन धन घलो पवित्र होथे अउ सबो प्रकार ले कल्याण ही कल्याण होथे। एक कवि हम सब ला संकेत करे हे, तन पवित्र सेवा किए, धन पवित्र किए दान, मन पवित्र हरि भजन कर, होत त्रिविध कल्याण। हम संसारिक व्यक्ति मन ला शंका ह पहिली ले घेर लेथे भाई। अउ जब ज्ञान के प्राप्ति होथे, तब सरी गोठ ह समझ में आथे। अउ ज्ञान सत्संग के माध्यम ले ही प्राप्त होथे। सुग्रीव ह जीव ए अउ भगवान श्री रामचंद्र जी ह ज्ञान के प्रतिमूर्ति ए, अखंड ज्ञान ए। ज्ञान अखंड एक सीतावत, सुख, संपत्ति, परिवार, बड़ाई हम सब हासिल करना चाहथन, लेकिन असली सुख संपत्ति तो भैया भगवान के भजन हवय। भगवान के आरती म हम सब गाथन कि केही विधि मिलव दयामय, तुमको मैं कुमति। लेकिन विधि ला समझे के प्रयास नइ करेन, अउ जेन ह समझ गे, तेकर कल्याण हो गे। जब सुग्रीव ह भगवान ल कहिस कि प्रभु, मैं तो चारों ला छोड़ के आपके चरण म सेवा म लगहूं, त लक्ष्मण जी ला हांसी आ गे। अउ आंखी आंखी के इशारा म परमात्मा ल कहिस कि हे भगवान, सुग्रीव ह तो सरी भूमंडल म भागत भागत आज ऋषयमुख पर्वत म आश्रय लिए हे। एला कहां ले सुख हे? संपत्ति ह घला छिना गे हे, परिवार ह जतर कतर हो गे हे, अउ जेकर सबो चीज ह सिरा जथे, तेकर पास में बड़ाई कहां मिलही? तब भगवान राम कहिन कि लक्ष्मण, जीव के इही हाल होथे, लोभ लाई म फंसे के वास्तविक काम जेन ला करना चाही, तेला भुला जथे। अपन सदगति के उपाय डहार ले संसो नइ करके चरदिनिया जिनगी म भुला जथे। कीर्तन, भजन, संत दर्शन, परोपकार के भावना ले ये डहर चेत नइ आवय। सज्जनों, इही हाल हम सबके हवय। सुग्रीव ल हनुमान सरीख संत के आश्रय मिलिन, त परमात्मा के दर्शन होगे। जीव ल परमात्मा के मिलाय के काम केवल संत ही कर सकत हे। त हमन ल चाही कि हमू मन सत्संग करिन, सत्संग म शामिल होके अपन भाग ल संहराइन अउ भगवान के भजन कीर्तन करिन। बोलो लखन सिया रामचंद्र की जय। काम क्रोध मद लोभ सब नाथ नरक के पंथ, सब परिहरि रघुबीर ही भजहूँ भजही जेहि संत। सज्जनों, छह प्रकार के जेन घट विकार हे, वेद पुराण शास्त्र म बताए गे हे भैया, तेला जरी के जात ले उखाड़ फेंकिन। अइसन बात नो हे। जइसे काम के बात हे, त बिना काम के सृष्टि के संरचना नइ होवय, लेकिन काम संयमित होना चाहिए। हमर बड़े-बड़े ऋषि मुनि मन के प्रसंग म हम मानस म सुने हन, जेन मन गृहस्थ म रहि के वैराग्य ल प्राप्त करिन, संयमित काम के उपयोग करके अपन जीवन ल सुधार लीस। हमर विद्वान मन बताए हे कि क्रोध ल पाल के रखिन, ओकर ऊपर अंकुश लगाए रखिन। बिना क्रोध के दया आना असंभव हे भैया। खट विकार के ऊपर हम निर्भर नइ रहिन। क्रोध के भैया, क्रोध कब आथे? जब हम सब के कामना के पूर्ति नइ होवय, तभे क्रोध ह आथे। अउ इही काम, क्रोध, मद, लोभ ल गोस्वामी जी नरक जाए के रास्ता बताए हे। त हमला नरक के रास्ता नहीं, सरग के रास्ता ला खोजना हे। ये खट विकार ला जीतना हे। त कइसे जीतना हे? सब परिहरि रघुवीर ही, भजहूँ भजही जेहि संत। भगवान के भजन करिन अउ भगवान के दिव्य दर्शन करिन। भगवान ह रिसथे कइसे, आप सब जानत हव। जेकर मन निर्मल हे, उही ला भगवान के दर्शन होथे। चाहे आगू पीछू वो कइसनो रहय, अमंग प्रेम ला हृदय म राख के जब मामा मारीच माया के मिरगा बन के गइन, त ओकर सदगति बन गे। बनावटी प्रेम म भगवान ह नइ रिझय भैया, वो परमात्मा ह जन-जन के बात ल जनइया ए। हमन आज के परिवेश म भगवान घला ला हूम धूप, दिया बाती अउ परसाद के रिश्वत देके बांधे के प्रयास करथन। त का वो मालिक ह जेन दुनिया ला भोजन करावत हे, तेन परसाद म राजी हो जाही? भगवान ला तो केवल प्रेम चाही। एकरे बर गोस्वामी जी लिखे भैया, राम ही केवल प्रेम प्यारा, जानि जेई जो जान निहारा। भगवान के शरण म हम सब शरणागति भाव ले, दीन भाव ले जाइन अउ भगवान ले निवेदन करिन, प्रार्थना करिन कि प्रभु, तेरा तुझको अर्पण क्या लागत है मोर। हमर भारतीय संत मन अपन अंतस के भाव ला कीर्तन भजन के रूप म गाइन अउ तीनों लोक 14 भुवन के मालिक के दर्शन पाइन। गोस्वामी जी ह तो अतका सुग्घर रस्ता बता दे हे भैया कि कोनो भाषा म भगवान के कीर्तन कोनो भी गा सकत हे। बाबा जी दोहावली म लिखे हे, का भाषा, का संस्कृत, प्रेम चाहिए साँच, काम जो आवत कामरी, का कर सकत कुमाँच। सियावर रामचंद्र की जय। खुल गया, खुल गया, पसंदीदा कलाकारों के लिए खुल गया जय बजरंग बली डिजिटल ऑडियो रिकॉर्डिंग स्टूडियो मस्तूरी। संपर्क करें सुखदेव कंप्यूटर, जोंधरा चौक, मस्तूरी। मोबाइल नंबर है 7898730151, 9754520566।